नमस्कार प्रणाम। रणवीर इलाहाबदिया जब भी पिछले दिनों ही अपने माता पिता के लेकर खरी खराब टीका टिप्पणी केलके हल, सुप्रीम कोर्ट से मामला करके राहत तो मिल गए है गिरफ्तारी से, लेकिन कठोर टिप्पणी केलके है। सुप्रीम कोर्ट के जज सब कहलथिन है कि इस तरह के माता पिता के लेकर के न कहल जा सका है, इस तरह से की टिप्पणी से माता पिता के अपमान होले है, बेइज्जत करे के कोशिश कयल जा रहा है। आखिर इस तरह के भाषा के समाज कोई भी सूरत में स्वीकार न कर सका है। तो कहीं ना कहीं रणवीर इलाहाबदिया के जे टीका टिप्पणी हली माता पिता के संबंध को लेकर के, जो बार निजी संबंध के लेकर के, ओकरा पर पूरे देश में कहीं ना कहीं विरोध जतावल जा रहा हल। सोशल मीडिया में भी एकरा लेकर काफ़ी बातचीत कयल जा रहा हल। तो ओकरा से लग रहा हल कि देश के एक तरह से भाषाई माहौल बिगाड़े के कोशिश कयल जा रहा है, और पैसा के चक्कर में, व्यूज के चक्कर में, फिर पॉपुलर होबे के चक्कर में। तो सुप्रीम कोर्ट भी आदेश देलके है कि जो है एकरा लेकर के कोई मतलब अभी वीडियो कंटेंट नहीं बना सकते हैं। तो एकरा मतलब ई होलै कि व्यूज और जे चल रहा है रणवीर इलाहाबदिया के, उ सब प्रोग्राम बंद हो गए। और जे जज सब हलथिन कहलथिन कि इस तरह की भाषा समाज में मान्यता न देवल जा सके, इस तरह की भाषा अमान्य है। लोकप्रिय हो लोकप्रिय होवे के मतलब तो नहीं है कि तू जे चाह वो भाषा समाज में देबहू और सबके सुनेबहू और समाज ओकरा पसंद करती। ये पूरी तरह से गलत है, एकरा कभी अनुमति न देवल जा सके है। यह भी होलै कि जे देश भर में तमाम जे FIR होले हल, उ सबके एक जगह क्लब कर देवल गेलै है। मतलब सबके सुनवाई अब सुप्रीम कोर्ट में होते। अब इतना ही यह भी सुप्रीम कोर्ट के माध्यम से कहल गेलै है कि आगे से इस तरह के एक ही धारा में देश भर में कहीं भी रणवीर इलाहाबदिया पर कोई आगे से कोई FIR ना हो। एकर साफ संदेश है कि सुप्रीम कोर्ट के जज सब जे सुनवाई केलथिन, ओकर मतलब है कि जे ओकर जे भाषा है रणवीर इलाहाबदिया के, पैसा लागी जे कर रहे है ई सब नौटंकी ड्रामा, सब रिश्ता के तार तार कर रहे है, खासकर माँ बाप के रिश्ता के। तो सुप्रीम कोर्ट संज्ञान में लेकर के ओकर भाषा के काफ़ी गलत बतैलथिन है, और कहीं ना कहीं एगो सबक भी मिलती कि इस तरह के भाषा के एंडोर्स मने ओकरा बढ़ावा न देवल जा सके है समाज हित में, राष्ट्र हित में। इस तरह के भाषा कहीं से भी उचित न है। इस तरह के युवा पीढ़ी जे देश दुनिया में हो रहे है बदलाव के पीछे पागल है, और जैसे तैसे समाज के भ्रष्ट अपभ्रष्ट करे के कोशिश कर रहे है, तो ओकरा एक बहुत बड़ा धक्का लगले है। और आगे से संभव है कि जे इस तरह के कंटेंट बनैथिन, जिस तरह के जे सोशल मीडिया में कोई भी शो रखथिन या कोई भी भाषा के इस्तेमाल करथिन, तो उनका लागी निश्चित तौर पर ये सब सुप्रीम कोर्ट के जे आज के फैसला है ओकरा से निश्चित तौर पर कहीं ना कहीं डर रहते, भय रहते। ठीक है कि अंतिम राहत मिले है कि जे गिरफ्तारी न होले है, किंतु ये कितना दिन तक होते न होती, तो जब कार्रवाई चलते सुनवाई होते, इतना तो आदेश जरूर देवल गेलै है कि अपने वकील के साथ थाने में जब जांच चलते ओकरा खिलाफ, रणवीर इलाहाबदिया के खिलाफ, ओकरा में जा करके पुलिस के सहायता करे के है। तो काफ़ी सख्त आदेश देवल गेलै है, खाली गिरफ्तारी से बचा करके, ताकि वो कहीं ना कहीं एक आदमी के अधिकार के तहत, मौलिक अधिकार के तहत ये है कि वो अपना बात कहे के लेकर के तो कर जितना भी जांच है वो तो होबे करते, लेकिन फिलहाल जो है वो कहीं ना कहीं एक अपराध के चलते दूसरा और अपराध के न दे करके ओकरा फिलहाल एकरा राहत होले कि जे गिरफ्तार न होले, लेकिन बाकी सब करे पड़ती रणवीर इलाहाबदिया के। तो अब आगे से उम्मीद है कि कोई शो बनावे के भी ओकरा अनुमति नहीं जब तक ये सब सुनवाई चलती अदालत में। तो इस तरह से खास संदेश भी है युवा पीढ़ी के लिए जे सोशल मीडिया में आजकल जे चाह रहलथिन है सब दे रहलथिन है, उनका ई चिंता न रहे कि समाज के भाषा का है और समाज के भाषा के प्रतिष्ठा का है और समाज कौन भाषा में विश्वास करे है। और रणवीर इलाहाबदिया के खिलाफ तरह तरह के चारों पटी धमकी के भी बात चल रही है। तो खैर ये सब तो उम्मीद है कि जे सुप्रीम कोर्ट के निर्देश के बाद ये सब बहुत कुछ मामला रुक जैतै, लेकिन कहीं न कहीं आजके जे ई जे निर्देश हइ, आदेश हइ, ओ रणवीर इलाहाबादिया जैसे जे तमाम युवा जे उल्टा पुल्टा या भाषाई जे खिलंदरी या खिलवाड़ कर रहलथिन समाज से, उनका पर एक जोरदार धक्का हइ, और एकरा से आगे निश्चित तौर पर सबका लगले। नमस्कार, प्रणाम।